भाभी, जाऊँ मैं। कित? कॉलेज में जाऊँ हूँ। कॉलेज में जाती होगी, अक किते और का तैयारी है? किते और जाऊँ हूँ? कहण का मतलब क्या है थारा? कहण का मतलब मेरा यो है, भले घरां की छोरी नू सिंगल डोर कै बाहर कोन्या जाया करे। ठंड का टेम है भाभी, नॉर्मल तो कपड़े पहर रही हूँ, मन्ने कित झुमके लटका लिए सिंगल ने। झुमके लटका लेंदी सूट पहर के नै, नू कोन्या जाण द्यूं मैं। और तो ठंड लागे थी, मेरे स्वेटर मैले थे, तन्ने काल वा धोए भी ना, क्यूकर सूट पहर के जाऊं? तो कोई बात ना, सूट के ऊपर या स्वेटर पहर ले, किसने नाटी है? या सूट पे पहर लूं। तो? बेखल खाना खिंडाणा मन्ने उड़े? आहो, जाके मॉडलिंग करनी है तन्ने? क्यों ओली बकवाद कर रही? घर का दो सुर काम तो होंदा कोन्या, काम तो सीखणा नी तन्ने। मैं बोलती भूंडी लागूं तन्ने, भाभी दुश्मन तेरी, अर जाणा तन्ने सिंगल डोर के डेली एक किताब ठा के नै, अर मन्ने ना ये भरी पांदी। देख, ये नुक की नुक खाली पाओ तो पढ़े के है? मैं तो पढ़ूं हूँ, पर तमने दिखती कोन्या। थारे नू लाग रही मैं घर का काम करूँ अपनी पढ़ाई छोड़ के, पर मैं इसा काम करूँ कोन्या। आई बात समझ में? घणी चौधरण बनण की जरूरत कोन्या, जे इतनी ढील दे रही हूँ ना, अक तू बाहर जाके पढ़ आवे दो अक्खर, तो औकात में रह ले, ना तेरी माँ ने कह के अर तेरे भाई ने कह के नै कमरे के भीतर गिरवा दूंगी, बाहर लिकड़न ने भी तरसेगी। क्यां तै गिरवा देगी भीतर? के मैं उल्टा काम करूँ हूँ के मैं? अर मन्ने पढ़ाण आली, मन्ने छूट देण आली मेरी माँ है, इब जीवे है, तो कौन सी छूट दे है मन्ने? तेरी माँ ने सर पे बिठा ली तू, या ए तो बात सै मन्ने, और किमे बात कोन्या इस घर में। तू किस तरह बोलण लाग रही काजल? जिस तरियां तेरे सुणन लाग रही, उस तरियां बोलूं हूँ मैं। देख ले नै छोरी ने। मैं बोल लूँ अपनी माँ? क्यों बोल ले? अच्छा, तेरी चालेगी घर में भी। मन्ने तू नू बता दे माँ, किस दिन तेरे घरां उलाहणा आया मेरे नाम का? पर कही किसने, नू तो बता दे। या कहवे है, या अक भीतर रुकवा दूंगी कमरे भीतर। अच्छी तरियां बात कर ले, पहली बात तो मैं तो कहूँ हूँ, क्यों ना? ना क्यों इतनी रुकवा देगी, नू तो बता दे। मैं नू रुकवा दूंगी, इतनी सवासण छोरी बाहर जाती अच्छी ना लाग्या करे। दुनिया की पढ़े हैं, वे भूंडी लागे के? दुनिया की तो भाजे भी है, तू भाजगी तो हम क्या कर लेंगे? फालतू जबान ना लड़ावे, ठीक है? हाँ। औकात में रह के बात कर ले, तू कहण के लाग रही है? के कहण लाग रही हूँ? घर की तो होगी यार। तो घर की है, जब मैं समझाण लाग रही हूँ बाहर आले नै, जाके मैं कित कॉलर पकड़ के भीतर ले आई? भाजण वाली कौन सी बात होगी? कॉलेज में तो जावे है और पढ़ के ना उल्टी आ जाएगी। ये जितनी छोरी टांग ठा री सै ना, सारी कॉलेज में जाया करती और बाहर जाया करती, बाहर की बाहर उड्डी सै। ये घर में भेद कोन्या। अपने तो घर की घर में भाज जाएगी। तो बस तो फिर घर में रह ले, घर में रह के भाज जाएगी। देख लिया, बोलना देख लिया माँ इसका, तू भाज जाए ना तो। तू है ना ढंग मैं तो अपना घर बसा रही हूँ, मैं तो कदे नू गई ए कोन्या। मेरा भाई का घर बस जाएगा, तू भाज जाएगी, को ढंग की ले आवांगे। ए, मेरे तै पहले कोन्या, इब के आओगी? हाँ। ले आने वाले होते तो मेरे तै पहले ले आते, मन्ने उठ रहे होते थे। अगर भाई माँ तेरी होली। अरे आवेगी बन्नो, या मैं आएगी ना, वो है बहुत सै। मेरे तै देख के बात कर। ठीक है। हाथ कम चलाया कर माँ तू अपने, बताऊं हूँ। मैं ठीक चलाऊं हूँ। मेरी छोरी तै किमे नहीं कह देगी तू। क्यों नहीं कह दूंगी? घर की सदस्य कोन्या मैं, उसके अच्छे बुरे की कहूँ हूँ, नू कोन्या मैं उसकी दुश्मन। अच्छा बुरा मैं माँ हूँ, बाप भी बैठा है उसका, ठीक है? हम बढ़िया तरह सोच सकां हां, अक के करना, के नहीं करना। 3 महीने इसकी पढ़ाई के रह रहे हैं, ठीक है? इन्हें पढ़ क्यों ना लेण दी? क्यों भै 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 कर रही है? एक बात बता दूं? तेरे तै तो कम भै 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 कर रही हूँ। एक बात बता दूं के इबे, जै काल नै चली गई ना तो रिश्तेदार, गांव आले, समाज आले नू कहेंगे, एक भाभी थी सवासण इसकी उम्र की, उन्ने कोन्या समझाई। माँ तो हांड्या करती सत्संगां में नून तै नून। माँ का के सै? तन्ने नू मेरा तेरे घर में के चल रहा है? पैदा कर रखी है पेट पाड़ के ना, ठीक? तो माँ नै आगे पहला बूझेंगे, भाभी रांड नै कोई ना बूझे। अम्बे, मैं ऑनलाइन ऑर्डर ना कर रखी, मेरी माँ ने मैं भी पैदा कर रखी। पैदा कर रखी ना, पैदा कर रखी ना तो ढंग तै रह। तो ढंग तै रहण लाग रही है। तमीज से बात करा कर घर में। इतनी तमीज सै मेरे में तै, रखनी हो रखो, ना जाओ। राख भी इसने जितनी ले रही है ना, और तमीज अपने धोरै रख। तो मेरी छोरी तै किमे नहीं कह देगी? कहूंगी। खाओगी तो रात तै खाओगी। ठीक है। के दिखाओ की के मैं हिम्मत है। तो आगे तो मेरी छोरी नै किमे कह के दिखा। मैं बुलाई फिर कहूंगी। बुलाओ, इब तो कॉलेज में चली गई, आ जाण दे। आड़े वा आवैगी अर आड़े मैं हूँ। हाँ, तो तू हाथ लगा के दिखाइए। तन्ने अपनी माँ का दूध पी रखा है ना, तो तू मेरी छोरी का हाथ लगा। मन्ने तो मेरा माँ का दूध चोखा पी रखा है, दिखाई दूंगी, बुला ले तेरी माँ। चोखा पीवे है ना, तो इतनी बोले ना है तू, ठीक है? चोखा पी रखा है, जब तो बोलण लग रही हूँ। मन्ना बोले तो। बोलूंगी। ठीक है। थम रोकोगे मन्ने? मैं तो रोक दूंगी बढ़िया तरियां। तू मेरी छोरी नै रोकण की बात कर रही थी ना। मन्ने तो रोकण आले आके भी जा लिए, धरती पे पैदा कोनी हो रहे। इतना बहम सै, काढ दूंगी कदे मैं कह। अम्बे, इसा बहम काढणा होता तो काढ लेंदा। थारे चंगुल में ना रहती मैं फंस के नै। आटे में ले रही हूँ सारे कुणबे नै, नू कोन्या मरूं। आटा में तो तू बाई ए ना है, अर जिस दिन आगी ना, ऐसी बनाऊंगी, ऐसी बनाऊंगी तन्ने, ठीक रह जाएगी तू। अरे तो जान है, तेरे कैसी रोज रात नै मार के सोवैं मन्ने, फिर भी हट्टी कट्टी सूं, कोन्या मरूं थारे मरे तै। जिस दिन सोच ली ना अक मर जा, तो उस दिन मरी ए पाओगी, देख लिए तू। अरे झाड़ू है ना, आधी पड़ी है, इन्हें जाके कर ले, चल। मरवा ले नै, कती ना मारूं। होगा, मैं कभी ले नहीं मारूं तेरे झाड़ू खींच खींच के। हाथ ला, ला। मरवा ले, मरवा ले। बकवास कर रही। बत्ती चल रही है तेरी। ना काम करूं जब औखी, ना काम करूं जब औखी, क्या बात है? है तू? के ना करे है? कुछ ना करती। तू तो रोवै सामने देख के ना। अच्छी रोऊंगी। भीत में टक्कर टक्कर मार मार कर रो ले। मारदी, कोन्या मारदी। अरे मैं तो कोन्या मरूं। या बैठी जाके नै, ना बैठ जा। काम हम तो करके खा लेंगे, तेरे बस खा ले, तेरे पे करके खाया जांदा था, मन्ने कोनी न्याती बन्नो बना के नहीं। अरे छोरा फूकना था तेरे घर, क्या फालतू आ रही थी तू? जा, मारे ले आई सो तने। जब तक इतनी ब्लैक बाढ़ है जी, अब ले जाओ, मन्ने ले जाओ। मेरा बाप तो और साहूकार का ब्याह देंदा, थारी लार टपके थी, छोरे ने ब्याह दो, छोरे ने ब्याह दो। नंगड़ आदमी वो साहूकार का तन्ने ब्याह हुआ, डट जा। ओट लियोगे तू। क्या ना सात फेरे लेकर नू ले आए थे घुमाते गाड़ियां ने। क्या बात है? तेरे तो सारे जवान जी सुक्खा ना, तेरे घर का जी सुक्खा था। तेरे छोरे का जी सुक्खा था, और किसे का कोना सुक्खा था। फिर छोरे धोरे आई होगी, छोरे धोरे आई होगी ना, छोरे धोरे रह ले। मार दो फालतू। हाँ, गाम धोरे। तू हांड है, गाम में धक्के खाती है। बकवास लाग रही है करने। धरया होगा, 40 रांड कदे मने ना बता तो देंदी तने मैं इस घर में के हूँ, के कोन्या। मारे बकवास मेरे ते। चाह बना दे मिस्त्रियां खातर है। चाह तो बनन लाग रही है, थम इनके सिर पे खड़े रहोगे तो काम कुकर करेंगे ये? कर लेने दो कोई काम इनने। सिर पर खड़ा रहूंगा ना, मिस्त्री का हाथ चाल ही जाएगा, नहीं तो वहां ना कदे बीड़ी लगाओगा, कदे नूने नूने देखेगा। हैं? इन ते फालतू थम बात करने लाग जाओ इनके, के काम करेंगे ये? मैं तो कहूँ सूं भाई, काम कर ले साइड साइड, छोटे छोटे दिन होवे सै, तावला दिन छिप ज्या सै, इब काम निकल ज्या। मैं नू कहूँ थी, यो महल बनाने की तैयारी तूने कर ली, छोरे खातर कोई रिश्ता देख लो ना, इन्हें बरतनिया भी कोई चाहिएगा। सारे काम हो जाएंगे, सुथरे काम होंगे। एक कोठी तो बना रखी सै, एक और बना देंगे, या जगह पड़ी थी, दो आने धोरे सै, लगा देंगे, क्या लग है? दो आने धोरे हैं, उनके तू टोरड़े चिपवा दिए। काल ने छोरा भी ब्याहना है, टूम ठेकरी भी चाहिए। लोग कहेंगे, नंबरदार का छोरा है, और के घाल्या है? अरे बावली, तू नू तो बता दे, मेरे के छोरी सै, मन्ने छोरी ब्याहनी सै, एक छोरा सै, इतने तो पैसे मन्ने हाथ में सै, चिंता ना करे। तो मन्ने नू बता दो ना, जब एक कोठी बन रही थी और भीतरला घर नू का नू पड़्या है लिपाई होएड़ा, तो एक और बनाने की के जरूरत थी? अरे जगह होड़ी अच्छी हो सै। मतलब थम नू चाहो काल ने कोई दूसरे घर की आवे, आंदे न्यारी हो जाए, मेरा बुढ़ापा रुल जा, नू चाहोगे थम? बात सुन ले श्याणा कान खोल के, मन्ने घणी पढ़ी लिखी बहू नहीं चाहिए, मन्ने तो कोई इसी चाहिए जो सांझ तड़के रोटी पो दे, दिन में अपना घर का काम कर ले। ठीक? तेरी बात तो सही है, फिर आज का टाइम बदल रहा है, तन्ने बेरा है। छोरा अपनी जो बराबर की होगी ना, उसने ले आओगा। ठीक है, पर म्हारे तो छोरी खुशी में खुशी सै। कपड़े तो इब तो ही मैं दुआ के ल्याऊं उसने, खुशी का बेरा पाट गया क्या मैं है, इतना श्याणा ना होया है। ठीक सै, जो किमे करना ने सूझबूझ का आपा ने करना है। अरे करना तो सै, मन्ने अशोक मास्टर तै बात कर रखी सै, बोले दादरी सै एक छोरी, और बोले जमा सुथरी सै, और बोले ताऊ करवा दूंगा तेरा ब्याह छोरा का। ना, शहर शूर की कोनी ल्याणी, कालू की बहू बताओ थी, उसके पीर बोंद में बहुत सुथरी छोरी है। एक बार मैं पता ठिकाना काढ़ के दे दूंगी थमने, जाके निगाह मत काढ़े। स्याणी नू कहा करे, 100 जगह देखे, एक जगह करे। हैं? तो जब शहर की ल्याणी है कोन, तो क्यों धक्के खाणे शहर में देखण? गाम की छोरी चाहिए मन्ने। अरे जो कोई पल्ला पकड़ रही है ना, वा होगी, ठीक सै। निगाह मैं काढ़ आऊंगा, तेरे लिए भी इच्छा पूरी हो जाएगी। देवा कदे चाह उबल जा, कदे दूध दाध गेर रखा, कोन गेर रखा। ले आऊं हूँ। मैं नहीं सुहाऊं इस आदमी ने बैठी। वो बिस्कुट भी लिए, ये खा लेंगी बेचारी ये। अच्छा। लाग रही सै। के तो गालां में धक्के खाया जा, के आंते ही फोन में पड़ जाया कर, हैं? घर की उद सुद भी ले लिया कर। के हो गया घर में? के हो गया घर में? घर में रह तो तने बेरा लाग गए। तो किमे बात होई होगी, बताओ भी की बे। बताऊं? ये बहू ने काबू में कर लोगे कि नहीं? हैं? के वो छोरे ने कह दे, अपनी बन्नू ने काबू में कर लेगा। तू मन्ने नू बता, मैं बहू तै कहंदा अच्छा लागूंगा? तू रही समझा दे उसने। बहुत कोशिश कर ली, घणी ए कोशिश कर ली समझाण की, पर मानती कोना। इब तो सर पै तै पाणी ऊपर जा लिया। जब कहूँ हूँ छोरे ने कह दे, इन्हें दाब में राख लेगा। एक बात बता, हैं, उन्हें मैं भूंडी लागू, मेरी छोरी भूंडी लागण लाग रही और आड़े रहण लाग रही घर में, किस मुंह तै रह फिर, के तो लिकड़ जा। तो थम क्यों बहू तै सींग फंसाओ? 2-3 महीने की पढ़ाई रह रही है सालू की, इसने अपने नीचे नाड़े करके पढ़ ले, आप करे जाएगी। आप तो क्या मना करती ना, इस तै पूछ के सांस ले आओगे के इस घर में? यो घर म्हारा सै, ठीक है, हम जुकर जी करेगा ना, नुआ रवांगे। छोरी किमे पहर के जाओ कॉलेज में, उसके क्यों टांग भड़के हैं, हैं? क्यों उसकी आंख फड़का है उसने देख के ने? अरे तो बावली, जमाने ने देख के चाल ले, ठीक है, किमे ना धरया सै, अपना इब चाल रहे सै, तड़के टूटे भी गए, या ही करेगी। या देख लिया मन्ने ते, जिसे करेगी पूत के पा पालने में दिख जाया करे, और मन्ने तो इसके दिख गए। ठीक, मन्ने बेरा ना जिसे या करेगी, या तो देख के राजी कोन्या। बुढ़ापे की तू के बाट देखै सै इसकी? अब तो या भी घर की सदस्य है इब तो, या भी भला बुरा सोचती हो किमे। ना तेरा तो है ना कहना, तेरे आगे तो वो क्या करे ना, भैंस के आगे बीन बजाणा सै, कुछ ना फर्क पड़ता तेरे ते। अरे मेरी माँ, मेरा दिमाग मन्या खाओ, कह दूंगा उन्ने, छोरे नै आण दे, समझा दूंगा उसने। ना तू क्यों कहे? ये भी कह दे, तू कह लिए जाके नै, ठीक है? कहण तो लाग रहा ही बे। कहण लाग रहा। छोरे ते। खामखा राड़ नहीं जगाया करें करना। मैं ना जगाती, मैं राड़ ना जगा के राजी। इब तीब तो सुख शांति तै रहो थी। 3 महीने छोरी के रह रहे हैं, पढ़ने लाग रही वा बढ़िया तरियां, उसके क्यों सेधण लाग रही सै, हैं? किमे भी झुमके लटका रही, खुले बाल छोड़ लिए जब उसने सेधै, हैं? खावे भी जब किमे सेधै उसने, किताब में भला कुछ ना लिख रही। तेरे बस की ना, समझा देगा वो छोरा, समझा देगा। समझ ले, मन्ने तो देख लिया, उसके भी काबू में कोना रह्या। घर में कलह नहीं करया करे, ठीक कोन्या होंदी कलह। ठीक सै, अपने सुथरी ढाल रह लो, किमे ना है इन रोळ्यां में। मैं तो रह के राजी सूं, उसने कह दिया, वा रह लेगी। अरे तो अर देख लिए, उसके कहे अनुसार ना चालूं इस घर में मैं। एक जणी चुप हो जाएगी, रोळा आपे न मिट जाएगा, कत्ता है वो, कहेगी वा। मैं बड्डी सूं, ठीक, उसकी सासू सूं मैं। तो और उन्हें दे, वा चुप करेगी मन्ने। आदमी ने झुकणा ही पड़ जाया करे, समझी? ले। घर बसाणा है आपां ने, उजाड़ना कोनी इनका। या बात है ना, वा भी समझ सके है। अगर बसाणा सै, छोरी ने पढ़ लेण दूं, पर ना, काम ना करे जाता। जो काम करती होगी ना छोरी, जा तो काम ना अधूरा छोड़ के ना जब आओगी। अरे कह देंगे, कह देंगे, हाथ जुड़वा ले, मेरा माथा मन्या खाओ, कह दूंगा, जा अपना काम कर ले। हाँ, हाथ जोड़ ले, चूड़ी पहर के बैठ जा इस घर में। हाँ, काम तो चाल के है कोनी, वो डाकण की ढाल डै डै करे जाएगी 24 घंटे। अरे के रोना शांति तो बस जा। के करण लाग रहा है? दिखता कोनी, रुपये गिणू हूँ। हाँ तो रुपये तो गिणता मन्ने भी दिखे है, किसका एज भरेगा? किसका भरूं था? शालू का कॉलेज में एडमिशन करवाणा, उसका खातर धरूं रुपये। शालू ने के थम मास्टरनी लगवाओगे? कितना पढ़ाओगा और? घर ना दिखता तने? शालू ए शालू दिखे है बस एक। तो पढ़ण लाग रही है तो पढ़ण दे, तेरे के सेधै है वा? तो बीए हो जागी उसकी, बस 3 महीने रह रहे हैं। बीए होके न अपने ब्याह थ्या के टोर दियो, के जरूरी है घर में मास्टरनी बनानी वा? हाँ, बहुत सही। काल मैं माँ बाप तै कहूँगा, के सोचेंगे, भाई ने सुहा ना रही। अच्छा, मतलब ये वह सोचेंगे कि जो सोचेंगे, हैं? तू क्या, मैं कोना सोच सकता घर के बारे में? तेरा आगे जाके बालक बच्चे भी होंगे, के मैं उनके खातर जोड़ ले? सारा नू ना सोचा, अपनी भाण के एज में ढूंस देगा, काल ने का ब्याह होगा, इतना तो थम इसका दहेज दोगे जबर। उड़े रपिये लागेंगे, इबी की पढ़ाई में रपिये लागण लाग रहे हैं। आगे जाके चल सोले आया, नौकरी लाग भी गई, अपने ससुराल वाला का कमाओगी, उनका एज भरेगी। म्हारा तक आनी नहीं चवन्नी भी। तो इस महीना बचत हो रही थी, तो सोचा थोड़े उसका खातर भी धर दूं। बचत हो रही थी, तने नू तो कोन सोचा अपनी लुगाई खातर किमे ल्या दूं या लुगाई के हाथ में किमे धर दूं। तने मेरे ते तो को दी ना चवन्नी भी, मेरे ते तो तू इतना भी हिसाब कोन्या दे के राजी। अरे तो इसके 3 महीना की और पढ़ाई रह रही तो है। 3 महीना के बाद के एडमिशन की तैयार कर रहा तू तो? 3 महीना तक तो मैं कहती ए कोन्या, टोकदी ए कोन्या। अर पढ़ाई मन्ने भी करी है, ठीक सै, घणा आंख्यां में तना आवे, मन्ने खूब पढ़ाई करी, पर बाहर कोन्या गई कदे, लंगवाड़िया की तरियां नू कोन्या हांडी, घरां बैठ के न डिस्टेंस से करी मन्ने बीए। बहुत अच्छा बोला तू बेबे खातर। के बोलगी तेरी बेबे खातर? या बेबे तेरी पाड़ तवाड़े करवाण लाग रही घर में? जै या ना हो ना, मैं अर माँ कदे सुर तै रह लेवें, पर नू बेरा तने, इसके कारण माँ भी लड़े है मेरे तै। थारी की लड़ाई कदे खत्म होगी? कुत्ता बिल्ली आली लागी रहे थारी। कुत्ता बिल्ली आली जब नू लागे है, वा बिल्ली रही घर में, जब उन्हें बिल्ली ने भेज देगा ना तू, तो कुत्ता भौंसे कोन्या। मेरे पे तो देख कही ना जा माँ बाबू तै। तेरे तै जब कही जागी, जब इस घर में नाश हो लेगा, ठीक सै? क्योंकि और कुछ नहीं होता इस घर में। इस घर में लड़ाई है तो सिर्फ तेरी भाण की। और सुन मेरी बात, ऊं कोन्या कहती मैं, बस खाए जा हाँ माँ ने मेरे बारे में। जब लड़े है माँ मेरे तै, तेरे बारे में अलग सिखावेगी। मेरे तै के बेरा के कहे जाए तेरे बारे में, वो तो मैं मानदी कोन्या, भले घरां की हूँ ना, इब तै ही छोड़ के जाती बने। फिर तने ये बात मेरे तै पहले क्यों ना बताई, मैं समझा दूंगा उसने। समझाण ने मैं थोड़ी समझाऊं हूँ के, लुगाई का और माणस का फर्क रह्या करे, चाहे उसमें भाई आ गया, चाहे धणी आ गया, कुछ आ गया, भाभी फिर भी माँ समान होया करे। मन्ने आज ती उससे कोई भी बात उसके बुरे की कोन्या कही, हमेशा उसके भले खातर कही है, लेकिन उसने हमेशा नू लाग्या अक मैं तो गलत हूँ, पाड़ तवाड़े करवाण लग रही घर में, नाश हो जाएगा इस घर का, नू देख लिए। चल करूँगा माँ बाबू तै बात इसका ब्याह की। बात ब्याह की कोन्या, बात सारी कह्या मानण की है। या मेरी गेला खसिये ला के चालै है, एक भी कह्या नी मानती, अर ना घर में काम बंटवाती मेरा। बता, नू चालेगी तो के मन्नै अच्छी लागेगी? या तो मेरे बाळकां बरोबर है, इसनै मेरी बात माननी चाहिए, पर हमेशा मेरे सर के ऊपर तै होकै चालेगी। जब मैं नू कह द्यूंगी ना, "जीजी, थोड़े सूर के लत्ते पहर लिया कर, नू गाम गुआंढ में छोरी अच्छी ना लागती," तो सर पै आवेगी, "अक क्यूं, मैं तो यो ए पहरूंगी।" तू बता, ओड़ सवासण छोरी पहर कै इतना तिगला जावै, के अच्छी लागै गाम में तै? पड़ोसी भी देखै हैं, ताऊ भी हो के, दादा भी हो के, एड एड खंडका बांधे रहे हैं वे, कित जावैगी उनकी इज्जत? चल, मैं करूँगा बात, अरे इन्नै ले धर दिए। ठीक सै। अच्छा। हाँ भाई, तू घर नै के चल जाए, किमे देखै भी सै? ये बहुड़िया नै समझा नहीं सकता? इसे बारे में बाबू मैं बात करण आया था। बहुड़िया लड़ाई ना करती, माँ करण लाग रही है लड़ाई। तन्नै आज ताईं, तेरी माँ कै साल होगे उरै, कदे लड़ती देखी किसे तै? अर इतना तन्नै बेरा है, उसनै उल्टा जवाब मिलै सै, जिद बोलै सै वा। बाबू, बात या ना है, या छोरी भड़काण लाग रही है माँ नै, अर जब माँ लड़ाई करै है। या छोरी क्यूं भड़कावै थी भाई? घर नै कई आदमी रहवैं सैं, वो बड़ला तो बाळकां नै लेके बाहर नै रहे सै, उरै चार आदमी सो, चार आदमियां नै भड़का दे वा। उसनै के सेध है भाई या? अच्छा, अपणे पढ़ के पायां पै खड़ी हो जाएगी, इसका भी जीवन सुधर जाएगा आगे। उसका तो सुधर जाएगा, पर उसनै भाभी तो ना सुहांदी घर नै। अच्छा, उसनै ही भाभी ना सुहांदी, इब ताईं भी तो रह्या करती, इब के पांतला आ रह्या है? तो लत्ते इसे पहर के जा, जब वा टोकै है तो वा उसतै सुणन लाग जा है, फिर माँ भी उसकी मेर ले है। तो के लत्ते पहर के जा सै, मैं के दिखता कोन्या? हाँ, थमनै दिखै है। उसकी पढ़ाई पूरी होगी, फिर ब्याह क्यों ना करवा दो उसका? अपणी मेर लेण लग गया, कौन सी भाषा बोल रहा है? तू ना बोलता, तेरी रांड बोल रहा है, भीतर में बड़ के तेरे। चाल के। देख लिया, देख लिया के? अरे देख लिया, शांति कर ले तू भी। रात्रा। सारी हाण ताती तावली ना होया करै। यो इतनी बड्डी बात कह गया आड़ै, अर आप न्यू कहो मैं ताती तावली भी ना हूँ, हैं? देख लिया ना के बोल के गया यो हरामजादा। देख के कहूँ हूँ, इसके तेवर देखे होंगे, जिद्दे कहूँ हूँ, वक्त के साथ आदमी नै समझौता कर लेणा चाहिए। अरे खसम, क्या क्या का समझौता करै, क्या क्या का, हैं? म्हारे इस घर में कुछ भी कोन्या के, अक जो ये रांडी अर रांड जो कहेंगे वो हम मान लेंगे, हैं? अरे तो नू तो देख ले, आज यो बोल्या सै, तड़कै वो बड़ला ही बोलेगा। छोरी सै अपणे घर नै, आज अर गलत के कहे यो? जब रिश्ता कर देंगे तो आज अपणी मनमर्जी तै ब्याह कर देंगे ना, आगे आगे अपणे हाथ बंधते आवैंगे। इसका ना, अर इसकी रांड का, ठीक, या छोरी खटकै सै, ठीक सै, आगले घरां तो घालणी सै। अरे 3 महीने तो इसके कट जा, ये पढ़ाई तो हो जा, पेपर देकर जब ब्याह देंगे इसनै, तो हम घरां ना बैठाए राखां इनकै, या बात समझ में ना आती के? अर तो इब के ब्याह हो गया, इब रिश्ता देखूंगा, कोई छोरा देखूंगा, बात बणेगी किते जिद्दे ब्याह होगा। ये तेरी बाट भी ना देखें, ठीक है? जो इस लोग लुगाइयां नै दिख गया ना राह चलता, अर उससे को सोचेंगे इसकै गैल ला दें इन्हें। तो इतना कमजोर भी ना सूं, इतनी चाल सही बे। ना। और बात तो तेरे समझ में कोन्या आंदी। तू तो इन्ने के बल चालेगा, जुकर ये कहेंगे ना, उन्ने बल चालेगा तू तो। तन्ने भी नू दिखै सै अक या छोरी डिगाणी सै, पर ठीक सै, देवता जो थमनै मंजूर सै ना वो कर लो। तो ब्याह दो मेरी छोरी नै। लम्बा तो एक ओड़ नै बैठ जाएगा, पाछै माथा में हाथ मार कर होगी। क्या समझ थी? गई? क्या थी? ब्याहणी तो सही, मानण लाग रही तेरी बात। चिट भी तेरी अर पट भी तेरी। तू तो नू सोचै है सबके मैं तेरा ही सै। ठीक सै देवता, तू कर ले तेरे जो जी म्ह आवै सै। तो बाळकां के हाव भाव देख लिए किसे सैं इनके, समझ गई? देख वो लिए। तो ठीक सै, इब तू उस तै ला ले नै, वो बड़ला नै कै दिन हो जा, हाँ ए। हाँ, ठीक सै, ठीक सै। दो टूक खाणे सै, नुआ कह है ना, अक शांति तै खा ले। खा लूंगी, ढूसोगे जब खाऊंगी, ठीक? ना तो ना खाण की टाल मार दूंगी मैं तो। के मन्नै इनका खर्चा कराऊं सुसरा का? इस छो नै नाक पै तै तार के अर कुइयां एक ओड़ नै भी धर दिया कर थोड़ी बहुत आन। किमे दिमाग तै भी काम ले ले, सारा छो तै काम नहीं चाल लिया करै। मेरा दिमाग तो ना इन्हें देखते सटक जा सै, ठीक? मन्नै बेरा ना ये किस बल चाल रहे हैं दोनों के दोनों। हाँ, तो तन्नै बेरा सै, फिर तू उल्टे काम करण लाग रही सै। अच्छा है ना, अपणा ठीक सै एक ओड़ नै हो जावांगे। अगर उसका कर्म में पढ़ाई लिखाई सै ना, नौकरी करणा सै, तो आगे जाके कर लेगी। कर्म का कोई कोनी खोसै। मान ली मन्नै, कर्म का कोई कोनी खोसै, ठीक है। पर नू देखै ना, जिस छोरी नै अपणे घर तै सुख के टूक ना मिलै, वो आगले की बाट क्यूकर देख ल्यां हम, हैं? आगले की चौधर जमा ल्यां, अक हाँ, वो छोरी उड़ै वो कर लेगी। अरे अपने घर में सुख तै जीवन नहीं जी सकती छोरी, अगले के पल्ला लाए तो बेरा तो फिर खरा माटी करवाओगी क्यों रे? खरा माटी मैं करवाऊंगी। और कौन करवावै सै? जी तू मानण नै तू तैयार नै। अरे खसम, मन्नै कह दी, ठीक सै, तन्नै प्रथा करणा कर ले, बस टोह ले, इब चल्या जा, क्यों बैठा सै? जा, जा, मान ली तेरी, जा, जा, चाय पाणी प्या के जब खंदाऊं तन्नै। और किमे सुणन की मन में सै के? के सुणावैगा? कितनी सुणावैगा? जो समझाऊं हूँ वा ए समझ ले बस। और मैं फालतू कोनी कहंदा किमे। समझ ली। चाय पी के जागा। ल्या दूं? उननै की माननी सै। अरे भिणोण नू देख ले, इनके आचार विचार के हो रहे सै। फिर भी समझ आँखां आगे दिखण लाग रह्या अक यो कुआ सै अर साले फिर उसे कान्या जाण लाग रही सै। ला, आ ए गई यो घर। हाँ, स्यामी आला ए चेदा चादा ला राख्या था। अच्छा। जिब आया था जी, बातचीत तो हो ली थी। आ ए गई। राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम जी। बैठो जी। राम राम जी। राम राम जी। और ठीक सो? हाँ, जमा ठीक ठाक जी। घर टोण में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना, ना, किमे दिक्कत ना हुई। साबत गाम जाणा है जी। और? एक बखी नू नाम ले दे, जिबकी जी नू कह देंगे, यो घर रह्या। आपका नाम लिया था जी राम। बता दी उनने जिद्दे। और सुनाओ, ठीक ठाक सो? हाँ, मौज सै सब क्या है जी। आपकी सुनाओ ताजा खबर गाम की। बस गाम की ठीक ठाक सै सारे। तो छोरा तो देख लिया था हमने। ये आप बताओ, छोरी के फोटो मन्ने भेज दिए थारे धोरे। छोरी म्हारे भी पसंद सै जी। जे सारी बात समझ में है, तो तावळा पक्का करके दिन धर देंगे। यो तो आपका बड़कपन है जी, फोटो देखते आप नू कहण लाग रहे हो कि दिन धर देंगे। हम तो नू कहां जी, एक बार जाके नै वो रस्म होया करे, पुचकार आओ, पसंद कर आओ, जब आगे बात बढ़ेगी। देखणा के लागै था जी, अशोक मास्टर अपणा भाई सै, छोरी के बारे में, आपके परिवार के बारे में सारी बता दी उसने, म्हारा तो पेटा भर रह्या सै। म्हारे तो भी उसने सारी बता दी थी, जिद्दे हम आए थे, माल अपना पक्का ए कर चालणा, फिर करणा ए करणा ब्याह। या बात तो ठीक सै जी, एक झोपड़ी तो या सै, एक झोपड़ी और बणावां सां, हो जाएगा गुजारा। इन झोपड़ी का हो सो आप, बढ़िया मकान बण रहे, वो भी बढ़िया ए बणन लाग रहा है। जी, म्हारी छोरी तो राज करेगी और उसके कर्म आगे। बाकी चौधरण काम सारे सिखा रखे हैं, काम में शिकायत आण नहीं देगी। और वो कहा करे, एक आधा काम ना आवे तो अपने बेटी समझ के समझा दियो। कोई ना जी, हमने कौन सी देह मार लाग रही है, ढाई आदमी हाँ, जोड़ बर जी करे ओड़ बर रोटी दे देगी, हम तो खा लेंगे चुचकार के। हाँ चौधरी साहब, एक बात कहना चाहूँ था। बताओ जी। छोरी की पढ़ाई में लगन सै करड़ी। मन्ने जितना पढ़ाण लाग रहा था, बेटी के बाप ने चिंता होए जा है। सिवासण होया पाछे छोरी ने जितना जल्दी ब्याह दो ठीक सै। पढ़ाओ तो आपकी मर्जी, आगे जमाना आपने बेरा है जिसा सै, पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी, चाहे दो कमाई हो घर में, चाहे तीन कमाई हो, थोड़ी पड़न लाग जाए आजकल। आज तो जी कहे कितनी कमाई हो, पूरे ना पाटते घरां में, चाहे एक हो चाहे दो हो। आप चिंता ना करो जी, म्हारे बालक का दिमाग चाल रहा है पढ़ाई में, तो हम पूरी बालक ने पढ़ाई पढ़ावांगे, कसर कोन छोड़ां जी। कोर्स कारस करेगी ना, हम गेल सां उसके। चौधरी साहब, वो क्या करें, इब तो थी म्हारी, इब आगे होगी वा आपकी, जुकर जी करे वो ढाला अपना देख लियो, पढ़ा लियो, नौकरी करा लियो। ना जो तो बालकां की सलाह है, सारा परिवार मिलके चालेगा, उसे बेला हम चालांगे जी। वो देख लियो जी, आप जी ढाल राखोगे, वो ढाल रहवांगे बालक तो। पढ़न लिखण की तो के बात सै जी, बाकी नौकरी नाकरी करण की कोई जरूरत तो है कोनी। आज जो म्हारा है, काल ने दोगुणा होके इन्ने का है। हाँ, पढ़ लेगी तो नू अपने बालकां ने पढ़ा लेगी, काल ने सुथरी ढाला, क्यों नहीं जी? चौधरण, हमने तो बात रखी है आपके आगे, अक म्हारी छोरी का पढ़ण में बहुत जी करे है, ये बाकी आप देख लियो के कराओगे के ना। ये बातें बात करी जागी, कॉफी का भी जुगाड़ करेगी। हाँ जी, मैं मसीह भी ले आई। जा ल्या भाज के। अच्छा, ये बात तो सारी हो ली, पंडित जी दिखा के एक बार जिस दिन का मुहूर्त लिकड़ेगा, उस दिन का अपना कर लेंगे। ठीक सै जी, आप किसी तरह की चिंता ना करियो जी, पेट का पानी कोन्या हालण दियो आपका। ये तो आपका बड़प्पन है जी। और भगवान की दात सब क्या ही ठाट बाट सै जी। बुरा लाग रही है। हाँ, इस पेड़ के चिपटी रही है, नू ना नीचे किमे काम कर लो। पेड़ पे के चिपट लियो, तेरी भाण ने एक अमरूद नहीं छोड़ रखा, हर रहा, सारे खा जा ऊपर आके। तू उसके ऊपर क्यों दांत धर रही है? क्योंकि खावे वा है। माँ तै तो इब इन पेड़ां पे चढ़्या जावे ना, वा बांदरी की तरियां नू नहीं देखती, ऊपरली टाणी पे हूँ, निचरली पे हूँ। देखिए, ये छोड़ रखे हैं, ये बता क्यूकर, ये और खा लेंती। कोई ना, तो थोड़े दिन में पक जाएंगे, फिर खा लिए। छोड़ा है वा, पक्कण तै पहला तोड़ के ने बैग में घाल के ना कॉलेज में ले जा ले है। अरे छोड़ ना ये सारी बात, मेरी बात सुन, माँ बाबू जाके उसका रिश्ता पक्का कर आए। बस के, उरे भी पूछ कोन करी थारी? ऐ क्यों कती ये बेइज्जती करवा रखी है। चल मन्ने नहीं, कम तै कम तन्ने या तेरे बड्डे भाई ने ले जांदा, या वो बडली बहू ने ले जांदे। क्यों आपे दादा दादी बण्या करें ये? सारी जगह पे है ना इन्हें की चौधर चालनी जरूरी कोनी होंदी। के बेरा किसा घर बार ढूंढ का आए हो। इसा उसा घर ना देख का आए, बढ़िया घर देख का आ रहे हैं। ये तो रोला है। के बेरा उनका बढ़िया घर कितने एक दिमाग के ऊपर चाले है। के बेरा किसा घर देख का आए होंगे। मन माने ब्याह पाछे भी हर दूसरे महीने आड़े बैठी रह। के फायदा होया इसे घर का? और अपने तो ऊपर थूकेंगे ना तो मुंह पा के पड़ेगा। घणा बडना घर भी कोन देखना था, अक वा छोरी दुख पावे जाके ने। अरे जब तो थोड़े दिन खातर आओगी ब्याह पाछे, तो ब्याह तो हो जाण दे, तेरे खातर तो बढ़िया है, कलह मिट जाएगी। जिसे इसके लक्षण सै ना, मन्ने तो लगदा कोन्या या किसे का आगे जाके बसाए लेगी। मैं नू कहूँ हूँ, तेरे बडने भाई ने बुला ले और चुपचाप नू कह दिए, नू कह खर्चा होगा आधा आधा। हम पागल कोन्या, सारी चीजां में हम अड़े जावें। बाहर वे दोनों कमावे हैं, तू खुद देख, आज तै 1 रुपये का भी सहारा लाया है? घर में 1 रुपया भी भेजा है? कदे बुढ़ड़े के बुखार हो जा है, कदे नमूनिया हो जा, कदे के पीलिया हो जा है, सारा खर्चा तू उठा रहा है। और कह मैं घर का धंधा फूके जा हूँ, ना तो बडनी बहू ने कदे आके नू देख्या अक के घर बार है के कोन्या, और ना बडने छोरे ने। माँ बाप तो इनके भी हैं। कह तो तू सही है। चल मैं करूँ हूँ भाई धोरै फोन, बुला लूँ उसने। ढंग तै कह दिए, नू कह भाई बात इसी है, बेबे का ब्याह, रिश्ते की तो बताए दी होगी, इतनी तो तेरी माँ चमची है, फोन तो उधर पट देने कर दे है। उन खर्चे के बारे में हम दिखा है इन्हें, ना तो चुगली उड़े जा हमारी सारी। चल मैं भाई तै कह दूँ, खर्चा की भी कह दूँगा। नू कह आधा आधा होगा, चाहे एक सुतनी भी आओगी ना 80 रुपये की, वो भी 40 उसके 40 म्हारे। ठीक? ठीक है, मिलाऊँ मैं। हाँ, अरे मन्ने बेरा है, उसका हेज पाट्या जागा। अक मैं अपने घर तै ल्याए ओड़े सारे सूट इसके धकेल द्यूँ। सुथरे सुथरे पहले आपे सिमवा लूंगी, क्यां ने देने हैं मन्ने। तमने बेरा है भाई, सालू का रिश्ता कर दिया, इसका ब्याह करना है बढ़िया। के विचार सै तेरा? बाबू, रिश्ता करण तै पहले मेरे तै पूछी थी? पूछी होती मैं पहले कह दूंगा कि 1-2 साल डट जाओ इबे। क्यां तै? 1-2 साल बाद के हो जाएगा जो इब नहीं हो सकता? ब्याहणी तो है ये छोरी, वा बात सै आज नहीं काल। जब अच्छा ही काम पहला ही हो जा ना तो ठीक रहा करे, घणे दिन छोरी घर में खटाया कोन्या करे। बढ़िया रिश्ता थ्या रहा है, हो गया, इब ब्याह करना है, थम क्यों नाक मोड़ण लाग रहे बे? माँ, तमने बेरा इबे तो घर लिया मन्ने शहर में। तो शान करो के, हम भी कमाण लाग रहे हाँ, हम भी घर का खर्चा करा हाँ। ब्याह करने में नाटता तो कोन्या, पर इब इतना हिसाब किताब भी कोनी मेरे धोरै, कित तै कर दूंगा ब्याह? हिसाब किताब कोन्या, दो दो जणे कमाण लाग रहे थम, ऊं तो नू ईख मारो अक हम तो इतने कमावां, इतने कमावां, मेरी बहू इतने कमावे, ऊं थारे धोरै रपिये कोन्या। के बात, नू टले काम कोन्या चाले, रपिये तो देने पड़ेंगे। आवे तो है दो तनख्वाह, पर जो घर लिया है ना, उन दोनों की तनख्वाह के ऊपर लिया है, ठीक सै? तो घर लिया होगा, अपने सवादां में लिया होगा, नू जिम्मेदारियां तै मुंह मोड़े काम कोन्या चाले जी। तो इस मारी तो कहूँ 2-3 साल डट के कर लेते रिश्ता। ना, म्हारे तै को डट्या जा ना 2-3 साल। छोरी का सुथरा रिश्ता ठहरया है बता, बार बार थोड़ी। कर दियो फिर, मेरे धोरै तो सै कोनी। के बात है, हम पाछे तै ल्या रहे हैं के छोरी ने? इतनी बाटा थारी आ रही है, इतनी बाटा म्हारी आ रही है या। बस इब, बस, देख लिया, थारा असली रूप है ना म्हारे स्यामी आ गया। सुन ले, कोई सा कोना, हाथ पसार लिए ना, ठा लिए हाथ। असली रूप के माँ, जब दो छोरे हैं ना घर में तो बराबर का बंटवारा होना चाहिए। अगर इन्हें प्रॉपर्टी में राड़ गेरी है बराबर की, तो छोरी भी तो एक ए है, छोरी का भी तो बंटवारा करना ही पड़ेगा। काल ने ब्याह पाछे या तो नू कह देंगे म्हारे ते सीधे कोथली देने के भी कोने भी होते, फिर किस जगह बड़ेगी या छोरी? पाल पोस के इतने बड़े बकवाद करे। हैं? अरे कमाण धमाण लागे, ये छोरी ती रुपया कोना। अरे रुपया कमा के हमने थारे ऊपर भी तो लाया होगा। वो कोने दिखे इन्ने, इन्ने नू कोने बेरा अक हमने पाल पोस दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, नौकरी ला दिए, जो म्हारी जमा पूंजी थी वा इन पै ला दी। तो हम तो बाबू दाऊ कर्ज तारण लाग रहे हाँ। जब तै ब्याह ल्याई हूँ ना इस घर में, मैं राख रही हूँ थमने, अपने हाथां की रोटी। हाँ, तू राख रही है, घणी ने टाटा बिन लागी औलाद से। तू राख रही सै हमने। फिर कम से कम इनते तो अच्छी हूँ, बाहर तो जाके कोने बैठी, तेरे छोरे ने लेके तो कोने गई तेरे ते दूर ही। ले जा रखा और इस बाद के लेके जाओगे? ये तर तर जबान चालण लाग रही। अरे एक छोरी सै, इससे का था रोना पड़ रहा था रे। दाऊ रोणा पड़ रहा है फिर। ना, तो तेरा कुछ चल है ना। मन्ने तो झूठ बोलण की कही ए कोन्या। ले जा जब इसने, ले जा। मैं देखूं छोरी किसकी घरां बैठी रही है, हम तो ब्याह देंगे इसने। ना, इन्नी भी मेरे ऊपर दे, मेरी आंख्यां में आग घालण लाग रही है। न्यू ना दिखता नू इसकी बन्नो भी कोन्या आ रही, वा बैठी उड़ै छुप के नै, उतै कहो ना जा करे थम। तू भी बैठ जा, बतेरा बट्टा कर सै। मन्ने सीख्या ए कोन्या कदे लुक के बैठना, मेरे बाप ने खुली छोड़ी सूं। हाँ, खुली छोड़ रखी रे, या दिखण लाग रही जी। दिखेगा मेरे तै नू ए। करण लाग रही सूं। ए, माँ बाप ने तो जबान लगा दी तेरे घणी। ठाली कोना बैठी जब, कमा के खाऊं हूँ, घर का धंधा फूकूं, घर में मैं कमाऊं, बाहर मेरा लोग कमावे, जब घर का काम चल रहा है, नहीं इतनी रोड पे आ जाते थमे। ना, यो घर तो तू आई जब तै चल रहा है, पहले तो चल ना, तुम्हारे कोना चल रहा था। ए, ए, जाई ना अपनी बन्नो ने भीतर, हरामजादे। ये टुकड़ी तो बड़ा काम आ जाएंगी किते न किते। चाचा, राम राम। राम राम भाई। आ जा। कहूँगा मिस्त्री ने दिखा। चाची कित गई? मेरी माँ बुलावै थी एक बार। भाई, तेरी चाची तो उस बहू ने लेके बाजार में जाओगी म्हारे। अच्छा। और भाई, किमी लहंगा लूंगा लेंदी होगी। के काम था बेटा? बेरा कोनी, मेरी माँ बुलावै थी, कहती थी चाची ने बोल के ले, किमे काम होगा। भाई, आया पाछे घाल दूंगा। ठीक, याद करके भेज दिए तो। हाँ, घाल दूंगा भाई। हाँ भाई। हाँ चाचा। तू पढ़्या करे के? हाँ, पढ़्या है 12वीं क्लास में। ले, चाची भी आई। चाची। हाँ भाई। मेरी माँ बुलावै थी तने एक बार। हाँ, वो बात की कहंदी होगी। ठीक सै, मैं आ जाऊंगी, घंटे एक में आऊंगी। ठीक सै, तई तगाजा ताई। हाँ, कह दिए 1 घंटे में आऊंगी। ठीक। तो कुकर आ गई तू, गई कोनी उड़ै? गई थी। फिर इतनी तावली? मैं बौंद तो गई थी, पर मैं बाजार में ना गई। गई थी, बाजार में कोन गई, के बात होगी? बता तो सही। बताऊंगी, पहले थम मन्ने एक बात बताओ, छोरी आळां के घर की अच्छी तरियां जांच पड़ताल करी थी अक ना करी थी? अरे करी थी, सारा परिवार बढ़िया सै। हैं? शाणा, किड़ा माथा हाथ लगाओ तू? तेरी देखा भाली में कसर रहगी। कसर रहगी? हाँ, जिसा तम बताओ ने, उसा कुणबा कोन्या। के बात होगी? मैं आज गई थी, मखा बहू ने गैल लेके लहंगा लूंगा पसंद करवा दूंगी ब्याणी तै। हाँ। मैं बड़न लागी, उस टाइम उनके घर में तो पंचायत छिड़ रही थी। उनका भाई आ रहा था, जौन सा वो बाहर रहे है। दोनों भाई आपस में कुत्ते ढाला लड़न लाग रहे थे, अक ब्याह का खर्चा हम ना करां। अर बहू, वा तो छात पाड़ के बाहर लिकड़न हो रही थी। बूढ़ा बूढ़ी की ना चालती किमे भी। ठीक, उनका ब्याह पर ना पड़ रहे हैं। ओहो, इतनी बड़ी रामायण हो रही है। घणी पकड़ी। तू चिंता ना कर, आप ही चालांगे, उठ चाल। उड़ै जाके कहने की जरूरत है, फोन मिला दे और कह दे, म्हारा समझ तै कोना भाई रिश्ता। अरे तू चाल भी तो की मेरी गेली। शाणा, मैं ठीक कहूँ सूं एक बार। देख मेरी बात सुन शाणा, इज्जत अगले के भी है, जो भी है, बूढ़ा बूढ़ी की लाचारी मैं समझ सकूँ हूँ। नू जाके अगले के मुंह पर जूत मारना ठीक कोन्या। इब्बे कह दे, तू बहाना मार दिए ने, ओढ़ा ले लिए, कुंडली ना मिली, किमे दोष दास सै कुंडली में। अरे किमी बात कोनी, तू मेरे गेली चाल देख, तू तमाशा देख उड़ै। आजा। तमाशा तो उनका पहले ना हो रहा है, क्यों बेचारा के ऊपर? कोनी इसा करूँ, तेरा मन दुखै है। कोई बात हुई कोई? इसा काम करा है कोन्या, जो दुनिया नै आच्छा ना लागे। भाई जिस धोरे दो आने रे हो जा, सबने लागे प्यारा। एक बेल के कई फल लागे, कोई मीठा कोई खारा। एक बेल के कई फल लागे, कोई मीठा कोई खारा। नरसिंह है? राम राम जी चौधरी साहब। राम राम जी, राम राम। अरे सुणै के कोई सा? कुर्सी लइए, खाट ठाक ल्या। इतना कड़ा टेम सै नरसिंह है? चाणचक दणी सी किमे बात थी, फोन फान कर दियो, हाँ? राम राम। राम राम, राम राम। जी, राम राम जी। एक बार जी सारा परिवार नै आड़े बुला लियो, मन्नै कोई बात करनी सै। राम राम। बात? के बात होगी किमे? एक बुलाओ सारा नै, सारा परिवार नै बुलाओ जी। राम राम बेटी, राम राम। के बात होगी जी? मैं तो न्यू कहूँ जी, रिश्ता जुड़ै उसतै पहले खोल बांध हो जाए ना, वा ठीक सै। खोल बांध? हाँ, मन्नै न्यू सुणी सै आपका परिवार में खलबली माच रही सै। ना, ना, इसी किमे बात कोनी। जी, आप मेरे तै ना छुपाओ, जो बात सै ना, वा बता दो। इसमें छुपाण की के बात है मौसा? इसी कोई बात कोन्या, म्हारे घर में तो सब राजी खुशी हैं। बेटी, राजी खुशी कोन्या, जिब्बे तो मैं भाज्या आया सूं। अरे ब्याह नै देख के थारै रोणा पड़ रह्या सै, कोई बात सै? छोरी का ब्याह थारे घर में, अर छोरां की बणती कोनी, वे खर्चा लगाण नै राजी नहीं। चौधरी साहब, जो कुछ सुण्या है आपने, ठीक ए सुण्या है। अर कोई कहवै भी गा तो कोई गलत थोड़ा ना कहेगा। सब म्हारे परिवार के बारे में जाणते होंगे ना। अर हम तो खुद आपके घरां चाल के आवां थे। अब म्हारा इतना ब्योंत कोन्या कि हम अपनी लाडो नै आपके घरां दे द्यां। आप कित अर हम कित, म्हारी इतनी हैसियत कोन्या कि अपनी बेटी नै दान दहेज दे द्यां। अर आपने सुण तो ली है, मेरे तो दोनों छोरे किसे काम के कोन्या, साफ नाट गए। हमने ना बेरा आपने या बात कित तै बेरा लागी है, किसने कही है, पर जो कही है, जिसने कही है, ठीक ए कही है। हम भी माफी मांगां हां आप तै। अर आपनै यो रिश्ता मंजूर नहीं है ना, तो ना सही। अर आप नाटो हो तो आप, हमनै इस बात का दुख कोन्या। बेटी किसके घरां बैठी है, और किते ब्याह देंगे, पर अपनी हैसियत के अनुसार। किसी बात करो हो जी, मन्नै रिश्ता नाटणा हो तो मैं फोन पर नाट ज्यां रे, आड़ै क्यूँ आऊँ रे? आप चिंता ना करो, पांच आदमी ले आऊंगा चौधरी, चोळा चुन्नी में नै मेरी बेटी बणा के ले जाऊंगा मैं इसनै। ब्याह उसे दिन होगा, उसे मुहूर्त पे होगा। हम आपको ठीक सै। और हमनै नहीं चाहिए किमे भी धन दौलत क्यां की भी, हमनै आपकी बेटी संस्कारी चाहिए सै। और ये लाम्बे लाम्बे खूंड सैं ना, ये तो पड़े रहेंगे, कर लेंगे आपकी मनमानी। और एक बात और, शालू इस घर में जब तक ए आवैगी ब्याह के बाद में, जब तक थम दोनों जियो, उसके बाद में इन दोनुआं तै ना शालू का अर ना म्हारा कोई रिश्ता नहीं होगा। हाँ, एक बात और, मेरी एक डिमांड है और जो आपने पूरी करनी ए पड़ेगी। ईब कौन सी डिमांड चौधरण? बात न्यू है कि ब्याह के बाद में शालू उस टाइम तक इस घर में आवैगी जब तक आप दोनों जिंदा हो। आप दोनुआं के बाद में शालू इस घर में कदे पैर नहीं रखेगी और इन दोनुआं तै ना म्हारा और ना शालू का कोई भी रिश्ता रहोगा। शालू आपकी बेटी है, जिसनै मैं बहू बणा के अपणे घरां ले जाऊँ हूँ। अर या जब तक इस घर में आवैगी, जब तक इसनै बेटी कहणी है, माँ बाप जिंदा है। या के बात कही मौसी आपने? आवै क्यों ना गी? छोरी तो म्हारी भी है, माँ बाबू जाए बाद भी आवैगी, इसका घर है। ना, नहीं आवैगी। शालू भी म्हारे घर की इज्जत है, और मेरे घर की इज्जत की जो थमने बेइज्जती करी है, मेरे जिंदे जी तो मैं इसनै इस घर में पैर टेकण कोन दूँ। ये भाई हैं, इन्हें भाई कहोगे तुम, जो अपनी माँ जाई भाण के ब्याह में खर्चा लगाण तै रोण लाग रहे हैं, जो आज उसके ब्याह में आना नहीं लगा सकते, काल नै उनने मेरी बहू की बेइज्जती कर दी, मैं कित मुंह दिखाऊंगी? अरे लोग तो भात भी भरैं, छुच्छा के दें सैं, के धर्म कमावैं सैं, या तो सागी भाण सै। चौधरी साहब, आप क्यां की चिंता ना करो, मैं हाथ जोड़ के कहूँ सूं, और जमा राजी होके ना मेरी बेटी नै ब्याह के ले जांगा आड़ै तै। चौधरी साहब, मैं चालूं, राम राम, और नौ हाथ की सोड़ में सूं, क्यां की चिंता ना करो आप। चाय पाणी तो पी के जाओ, हाँ। जिस दिन ब्याहण आओगे ना, उस दिन आपके घर के चूल्हे की बनी रोटी खावांगे जी। तो ठीक है जी, आ जाओ। क्या हो गया? क्या हो गया इब? नीचे नाड़ होगी। म्हारी छोरी घरां ना बैठी रह। ये तो फरिश्ते हैं, फरिश्ते, भगवान का साक्षात रूप है। मेरी बेटी के तो कर्म खुल गए। किसनै समझाओ माँ, अपणी बहू तै ऊपर कदे इसनै किमे दिख्या है के? ना उसनै दिख्या ना इसनै। इन्हें दिखे है बेटा, एक चीज दिखे है, इन्हें माँ का, बाप का त्याग कोनी दिखता। जिन्हें जन्म दिया है, आंगली पकड़ के चालना सिखाया है, पढ़ाए हैं, लिखाए हैं, आज इस काबिल कर दिए, अपणे पायां पे खड़े। जी बात मारे ही। हाँ, क्यों? इन्हें भाण तो दिखती कोन्या, ये बन्नो दिखे आजकल की। इनको और किमे लालच कोनी। जी खर्चा आवे है ना, वो तो बाप का, और जो कमाई सै, बाप की जमीन सै, जायदाद सै, दौलत सै, उसका लालच सै इन्हें। और फिर नू कहे सै, म्हारी भाण सै, आवे क्यों नहीं गी म्हारे घर नै? अरे आण के लखण करो तो सब आवैगा। बाबू, वह बात भी है, जा तक कहवें, तड़कै लोगां नै के मुंह दिखाऊंगे। और इनकै नू कोना कि मेरे तै कोई प्यार प्रेम है इननै, मैं तो खर्चा हूँ इन खातर। बस, यो है इनकी असली औकात। मेरै तो बस इस बात की खुशी है माँ, बाबू, थारी चिंता मिट गई। सारी चिंता मिट गई बेटी, सारी।